जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला पढ़ात हूँ छत्तीसगढ़ी भाषा म गणित। संगवारी हो, मोर आज के टॉपिक है प्रश्नावली 2.2 के 10वां प्रश्न म। संगवारी हो, 10वां प्रश्न बोलथे, किसी शहर में 15 व्यक्तियों में से एक व्यक्ति सरकारी नौकरी करता है। ठीक है संगवारी हो, कोई शहर है, ओमा 15 झन व्यक्ति है, ओमा के सिर्फ एक झन सरकारी नौकरी करथे। ठीक है, यदि उस शहर में 1354 व्यक्ति सरकारी नौकरी पद पर हो तो शहर की कुल जनसंख्या ज्ञात कीजिए। ठीक है संगवारी हो, बड़ा ही सिंपल से प्रश्न है, है ना? तो आओ एला हमन हल करथन। ठीक है, तो पहली तो मैं आप मन ला बतात हूँ, है ना, हमन लिखबो पहली दिया गया है। ठीक है, दिया गया तो का का दे है, है ना, एमे लिखबे, यदि शहर में 15 व्यक्तियों में से एक व्यक्ति सरकारी नौकरी करता है। ठीक है, यदि शहर में 15 में से एक व्यक्ति सरकारी नौकरी करता है। ठीक है, त कंडीशन का हो जी? देखो संगवारी हो, आप मन ला मैं बतात हूँ, जैसे आप मन परीक्षा देत हो तो का होथे, 100 नंबर के का रहिथे, ओहा अहे रहिथे, मतलब एग्जाम रहिथे, 100 नंबर के पूरा पूर्णांक रहिथे। और जैसे आप मन ह कतका, मान लीजिए 80 नंबर भी लाए हो तो 80 नंबर ला ऐसे ऊपर में लिख देथे। काबर कि तैं 100 नंबर में ले 80 नंबर लाए हस, ये चीज एहा प्रदर्शित करथे, मतलब 100 में से 80। उसने ए मेर देवत हे, देखा आप मन का बोलत हे, 15 में से एक, तो ए ह का लिखा जही, करता है, है ना, तब, है ना, अनुपात लिख सकत हस। अनुपात एमा का बन जही, 15 में से कोई एक व्यक्ति सरकारी नौकरी करथे। ठीक है संगवारी हो, अब मोर मेर जगह नहीं है तो मैं मिटात हूँ, आप मन प्रश्न ला लिख लहव। ठीक है, अउ का बोलथे, यदि, है ना, यदि 354 व्यक्ति सरकारी नौकरी करथे, त हमन ला शहर के जनसंख्या ला ज्ञात करना है। ठीक है संगवारी हो, त एमेर अउ एक ठो कंडीशन लिख ले, है ना, प्रश्न मिटा देत हूँ मैं, हाँ, है ना, कि यदि शहर में, है ना, 354 व्यक्ति सरकारी नौकरी पर हैं, ठीक है, तब, है ना, का होही, यदि कोई शहर म 1354 आदमी व्यक्ति सरकारी नौकरी में, ठीक है, आप मन ला मैं हा बतात हूँ, अब 1354 व्यक्ति का है, देख, एमा का रहिस हे, एक शहर म सिर्फ 15 झन रहिस हे आदमी, ओमा के एक झन सरकारी नौकरी में रहिस हे। अब हमन ला सरकारी नौकरी वाला मन के ला दे दे हे कि अतका आदमी सरकारी नौकरी में है, और हमन ला पूछत हे, ओ शहर के जनसंख्या बता। ठीक है, तो संगवारी हो, है ना, हमन हा, है ना, एमे ले का करथन, मान लेथन, ठीक है, कि माना, है ना, शहर की कुल जनसंख्या X है। ठीक है संगवारी हो, हमन मान लेन, है ना, तब का हो जही कि X का है, पूरा शहर के मतलब जनसंख्या है, है नहीं, ये दे, और एमा ले केवल 1354 आदमी ही का करथे, सरकारी नौकरी करथे, है नहीं संगवारी हो। तो आओ अब हमन एला सॉल्व करथन संगवारी हो, आप मन लिख लहा, है ना। तो ये तो मिलिस हमन ला 1/15, है ना, और एती बर मिले हमला 13/15। तो एमे इसे चूंकि करके दर्शा सकत हो आप मन, है ना, कि 1/15 बराबर 1354 बटे X। ठीक है संगवारी हो, ये बराबर के चिन्ह काबर लगे हे, एकरो मैं आप मन ला रीजन बतात हूँ कि जो मैं अभी ए मेर बता रहे हूँ, और ये चीज, ये बराबर कैसे होही। ठीक है संगवारी हो, माना है ना, कोई काय हा रायपुर शहर है, ठीक है, रायपुर, ठीक है। अब जब इहाँ का होही, जैसे 15 एकर जनसंख्या है, त कोई एक झन ह सरकारी नौकरी म रही, ठीक है। अउ सेम कंडीशन ए मेर का करे हे हमन ला, सरकारी नौकरी वाला आदमी के संख्या ला इसे बढ़ा दे हे, ठीक है। अउ का पूछत हमन मेरा, ये जो जनसंख्या है शहर के, ये मेर 15 रहिस नहीं आदमी के संख्या, उसने एला बताना है। त शहर के मात्र अंक बस ला बढ़ा दे हे, तो आप मन देख लो, इहू म अंक बस ह बढ़े हे, है ना, अउ हमन ला जनसंख्या ज्ञात करना है। तो एकरे सेती संगवारी हो, ये बराबर लगाए हूँ, ठीक है। तो आप मन ला मैं बता रहे हूँ कि जैसे देखा, 15 के मेर का होवत हे, एक मेरा भाग, और एकर पक्षांतर करहा, ओ पार त का हो जी, ओकर मेर जाके गुणा, और एकर का होत हे, 1 के एकर मेरा भाग, और एला ए पार यदि लहा तो एक मेर ओकर हो जी गुणा। त एमे लिख देथन 100 गुणित 1 बराबर 1354 गुणित 15, ठीक है। तो 100 के पहाड़ा ला यदि एक बार पढ़बे तो 100 मिलही, और एकर गुणा आप मन ला मैं संगवारी हो करके दिखात हूँ। 1354 गुणित 15 करबो तो 5 चौक 20 का 0, हाथ में आई 2, है ना, और 5 पंचे 25 की 25 और 2 27 की 7, हाथ में आई 2, 5 तिया 15 और 2 17 की 7, हाथ में आई 1, 5 एकम 5 और 1 6, ठीक। अब एमा 1 के पहाड़ा पूरा पढ़ा जही सेम टू सेम, तो 0 और ये 7 4 11 की 1, है ना, हाथ में आई 1, और 7 और 6 13, है ना, और हाथ में आई 1, तो 6 4 10 का 0 और हाथ में आई 1 और ये 2। तो संगवारी हो, 100 बराबर 20310, ठीक है। ये चीज संगवारी हो आप मन ला मिलत हे 100 के मान, और 100 काय मानस, है ना, काय कुल जनसंख्या 100 है, ये हमन चीज मान के एमे ले चले रहेन। तो संगवारी हो, आप मन ला जो जनसंख्या रहिस हे 100 के मान कतका है, 20310, यही हरे प्रश्न के उत्तर, ठीक है। तो आप मन हा एला लिखे के बाद ऊपर में लिख रहा है ना कि एमे लिख ला अतः, ठीक है, शहर की कुल जनसंख्या कतका है, 20310 है। ठीक है संगवारी हो, संगवारी हो, आप मन उत्तर के जांच कैसे कर सकत हो? देखा, जैसे ये का बोले है कि ये हमन ला अतका कन जनसंख्या मिले है। प्रश्न का बोलत रहिस हे कि यदि 15 व्यक्ति है त ओमा के सिर्फ एक आदमी हवय नौकरी म, तो भाई अतका झन हवय जनसंख्या म, त एमा के आदमी नौकरी में है, इहू ल तो निकाल सकत हन। तो संगवारी हो, आप मन एमा 15 के भाग दे दहा, है ना, ऐसे तो 15 के पहाड़ा ऐसे पढ़ कि 20 ले ज्यादा मत होय, तो 15 एकम 15, है ना, माइनस करे, 5 बाँच गे, 3 ला उतारे, है ना, अउ 53 ले ज्यादा मत होय, ऐसे पढ़ना है 15 के पहाड़ा, तो 15 तिया होथे 45, है ना, अउ ये का होइस, एला सपोज करे, है ना, कि ये मेरा मतलब 53 में हमन 45 घटाबो तो हमर मेर सीधा सीधा 8 ही बची, है ना। अब आगे मेर 1, तो 15 के पहाड़ा ऐसे पढ़, 81 से ज्यादा मत होय, तो कतका होही, 15 छक्के 90, ज्यादा हो गए, तो 15 पंचे 75, तो ये हो गए 75, ठीक है। 75, 81 में संगवारी हो 75 घटी, त ए मेर आप मन ला 6 मिल गए, ठीक है। और ये वाला 0 मैं यहाँ मेरा उतार ले, तो 15 के पहाड़ा ऐसे पढ़, 60 ले ज्यादा मत होय, तो 15 चौक 60। तो संगवारी हो, ये आप मन के हो गए कुल जनसंख्या शहर के, और ये हो गए जो आप मन के बुक में दे रहिस हे कि 1354 व्यक्ति वहाँ काम में जाथे। ठीक है संगवारी हो, यदि आप मन ला लगिस होही कि ये वीडियो ला देखे से आप मन ला 1% के भी फायदा होइस होही, है ना, या फिर कुछ भी समझ में होइस होही, तो संगवारी हो, धन्यवाद आप मन ला, है ना। अउ मोर वीडियो ला आप मन हा शेयर करा, लाइक करा, सब्सक्राइब करा, या फिर आप मन के अगर काम के नहीं होही तो जिन जरूरतमंद होही संगवारी हो, ओला आप मन ये वीडियो ला फॉरवर्ड कर दा। काबर संगवारी हो, छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ात हूँ तो छत्तीसगढ़ भविष्य के सवाल है। कोई भी लइका देखय, आगे चल के छत्तीसगढ़ के ही नाम ऊंचा होही। धन्यवाद संगवारी हो।